मरम करी के ई जोरावा में कोसी भरल जाई गोरवा में। म्यूजिक डायरेक्टर नीतीश राज। कोसी भरल जाई गोरवा में मरम करी के ई जोरावा में। मरम करी के ई जोरावा में कोसी भरल जाई भोरवा में। मरम करी के ई जोरावा में कोसी भरल जाई भोरवा में। रउआ माथे उठा के दौड़ावा दीर धली ना झोरावा में। मरम करी के ई जोरावा में। मरम करी के ई जोरावा में कोसी भरल जाई भोरवा में। मरम करी के ई जोरावा में कोसी भरल जाई भोरवा में। रउआ माथे उठा के दौड़ावा दीर धली ना झोरावा में। मरम करी के ई जोरावा में। मरम करी के ई जोरावा में कोसी भरल जाई भोरवा में। मरम करी के ई जोरावा में कोसी भरल जाई भोरवा में। डीजे नीतीश राज। कोसी भरल जाई भोरवा में। मंगुरा नवादा। कोसी भरल जाई भोरवा में। कली कली ए पिया तैयारी हो छठी माई के पूजे नर नारी हो। कोसी भरल जाई भोरवा में। कली कली ए पिया तैयारी हो छठी माई के पूजे नर नारी हो। सब कले हम तैयारी माथा टेकल जाई गोरावा में। मरम करी के ई जोरावा में। मरम करी के ई जोरावा में कोसी भरल जाई भोरवा में। मरम करी के ई जोरावा में कोसी भरल जाई भोरवा में। डीजे नीतीश राज। मरम करी के ई जोरावा में कोसी भरल जाई भोरवा में। निदर्द कृष्णा जी मानली न बतियानु रविंद्र अर्जुन सजा दिल घटियानु हो। कोसी भरल जाई भोरवा में। निदर्द कृष्णा जी मानली न बतियानु अजुबा अर्जुन सजा दिल घटियानु। घर में आई बड़ी खुशहाली आके भरी ना लोरावा में। मरम करी के ई जोरावा में। मरम करी के ई जोरावा में कोसी भरल जाई भोरवा में। मरम करी के ई जोरावा में कोसी भरल जाई भोरवा में। जय माता दी।